तो आजेरो भजन हरिभक्त परायण हमारो अरुणजी महाराजेरो कार्यक्रम छे, मारो छेनी। म टेपडी करतानी म सोबतम लायो छूं। मार तबियत बराबर छेनी, म बीमार छूं। बापू कला सोबतम चाल, एकादी भजन बोलेस। हावनी, वाटेती डर मत लागे करन, जाडो छो मनक्या सोबत लागे। शाबास कला, म हलको छो मनक्या छूं। हा। ठीक छे, म आऊं छूं। बारीक बारीक छानी, हा। ये जागे पर हमारो ज्ञानेश्वर महाराज वरी प्रोग्राम आवो छे। जे जे आपल्यास ठावे इतरास सांगावे, जेणेकरून सेवा सकळ संप्रदाय विचार करावा छे। आज अख्खा भारत देशेम बंजारा समाज जर तांडा वी, नानक्या मोठे, छोटे मोठे तांड, ओ तांडेम बापूर नामेरो खर्च महाकुल छे। महापंक्तेर भंडारो। कतरा खर्च करे म्हणजे येर अंदाज छेनी। वही तो मनक्यार, ओ मनक्या सारू आखा देश आज कतरा खर्च करणार को। वही तो मनक्यार, आपण ही तो मनक्या छा। आपणे सारू कोई चार खर्च कर देने बड़ा जल्दी। हावनी। आणि ओर सारू? बाप। वही तो मनक्यार रे। न बोलता खर्च छ महाराज उंदुरो। हा। हा, उंदुरो खर्च दिखाय नी। आपणो खर्च दिखा जाव तो चाया करा का महाराज? ओ खर्च करण काले रे छे। हाव। ए शरीर भरी तोलन समान रखाडे। वा, वा। ए शरीर तोलन रखाडे। वा, वा। ए नेमे पेटी ते वगाय। हाव। ए शुद्ध स्वच्छ वगाय। निर्मळ मनेती। निर्मळ मनेती रे। वा। करनताणी आवडा आवडा मंदिर छे। आंखीती बुरो देखे कोनी। शाबास। कानेती भला सांभळे कोनी। सांभळे कोनी। मुंडेती केनी भला बोले कोनी। बोलेच कोनी। आणि केरी अंतर तो काय कोनी। आणि केरी आंगण्यात लढाई करेन की। सरळ सोपा सट वात छे। शाबास। अतरी रात कळ की तो म्हणजे आपण गो। बणगो। आंखीती भला देखणो कोनी। हाव। कानेती भला सांभळणो कोनी। वा। मुंडेती भला बोलणो कोनी। बोलणो कोनी। आणि केरी अंतकरण दुखाणो कोनी। दुखाणो कोनी। सरळ भक्ती छे। शाबास। घणा मोठा अवघड छेनी। वा। पण आपणे नोरसाई छे मेनी। हावनी। आणि आपण भला का वच? का वच? आपण जना लोक भला देखायचं तर आपण भला वच। वा। आपणो नाश केती वच? केती? आपण दुसरे नाश सोचायचा तर आपण नाश वच। शाबास। तम केरी भलाई मत करो। हा। आचोई मत करो। वा। तमाला रोगो लागेनी। लागेनी, लागेनी। निर्दोष रोच होतो। निर्दोष। निर्मळ रोच होतो। वा। तारेच पेटेम गाळ छेनी, गमाड छेनी, तार घरी मरी कसे नाही? हावनी। पण तू लोकूर निंदापती करतो वीस, लोकूर उचापती करतो वीस, शाबास। तो तार घरी उचापती येन काही वेळ लागेनी, हा। आणि तार घरी रोग भरायला काही टेम लागेनी। वा। ओर सारू भजन छे। वा, वा। त्यावेळी हमारो हरिभक्त महाराज ज्ञानेश्वर महाराज अशा प्रकारे उपदेश किदे। म भगवान सिंध गुरु जो आणि हमारो सुदाम महाराज वडचुना, ये माऊली सामुती ये विचारेबद्दल 51 रुपया बहुमान देणं धन्यवाद। शेराबाया, जेताबाया, ईश्वर सिंग महाराज ओर कमाईम बरकत आणि ओर शरीर माईरो अवगुण काढून फेक, सद्गुण निर्माण करंत, ओर बाळाचे ज्ञान बुद्धी द, ई मार काही ताकद छे ते। म थोडे देवाळो छूं। वा, वा। देवाळो परमात्मा छे। हा, वा। म तो लेवाळो छूं। हा। म तमार कनती लेवाळो छूं। लेवाळो छूं। वा, वा। देवाळो ऊ छे। ऊ छे। पण ओर कनती मांगे छे आपणे। शाबास। तो असो सुंदर प्रोग्राम छे। तो आजेर दन बडे आनंदेरो दन छे। आजेर दन पुन्हा मळेनी साथणो। एक झोरती जम गीत याद येती। हा, बोल। आजेर दन पुन्हा मळेनी साथणो, पगला ठमके रमा झमा। रमा झमा। ई दन पुन्हा मळेनी। बडे भागेरो दन छे। आंगे सारी भंडारो खावा छा, क न खावा छा। वा। आंगे सार भजन सामळे आवा छा, क न आवा छा। वा, वा। ये दरबार बेसा छा, क न बेसा छा। काही भरोसो। ये काही घडी भरोसो छेनी। छेनी। भगवान चिंतन करू छूं आणि मार छोटे कार्यक्रम स्वागत करू छूं। सेवालाल नामदेव पुरतीन बोल, सेवालाल नामदेव पुरतीन बोल, सोबत्यारो साथी दुष्टरो काळ, सोबत्यारो साथी दुष्टरो काळ, भीमारो बेटा याडी धर्मीरो बाळ, भीमारो बेटा याडी धर्मीरो बाळ, नित्य नेम भजे वाळेरो काढू रोज काळ। सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह महाराज की जय। गुरुदेव जयसिंग महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। किती उत्तम सुंदर मंदिर ते पाहुनी मन रमले। किती उत्तम सुंदर मंदिर ते, पाहुनी मन रमले, हरी बघूया. किती निर्मल मूर्ती सोबत से, पाहुनी मन रमले, हरी बघूया. किती उत्तम सुंदर मंदिर ते, पाहुनी मन रमले, हरी बघूया. किती निर्मल मूर्ती सोबत से, पाहुनी मन रमले, हरी बघूया. सरळ विटेवरी मूर्ती दिसे, गदावरी कर धरिले से, गती पितांबर मुकुट शिरावरी, वैजयंती हुर दिविला से. किती उत्तम सुंदर मंदिर ते, पाहुनी मन रमले, हरी बघूया. किती निर्मल मूर्ती सोबत से, पाहुनी मन रमले, हरी बघूया. रत्नजडित कुंडल झळके, वा वा, गगनापरी जशी भासे, अमृत वर्षे मुखावरती ते, बोलत से जणू असे तसे. किती उत्तम सुंदर मंदिर ते, पाहुनी मन रमले, हरी बघूया. किती निर्मल मूर्ती सोबत से, पाहुनी मन रमले, हरी बघूया. संत मंडळी भजन करी, वा, वा, वा. टाळ गरजे जणू परी, टाळ झांजरी मृदंग भारी, थै थै नाचत आनंदे. किती उत्तम सुंदर मंदिर ते, पाहुनी मन रमले, हरी बघूया. किती निर्मल मूर्ती सोबत से, पाहुनी मन रमले, हरी बघूया. भव्य सभा मंडप बघता, वा, वा, वा. हरपे सगळी मनी चिंता, तुकड्या दास मनी हे ऐसा, घडी घडी मनी येत असे. किती उत्तम सुंदर मंदिर ते, पाहुनी मन रमले, हरी बघूया. किती निर्मल मूर्ती सोबत से, पाहुनी मन रमले, हरी बघूया. सद्गुरुनाथ महाराज की जय. सेवालाल महाराज. साहेबान दारू परावरोस। शाबास। साहेबान बकरा खरावरोस। वा, वा। हानू छेनी? हा। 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 वा। आपण काई दारू परावाचा, आपण काई बकरा खरावाचा, आता खराब वेलेचो। शाबास। तम काईच कोनी करा रे। तम काईच कोनी करा रे। 8 दन तिथे ना खाते रे तम। वो रोज कराय। वो रोज दारू पराय, बकरा खराय। एक माणसरी को कवि आयो काय भजन। वा। मर्यामान हाकारो कोनी हो। शाबास। मर्यामान हाकारे काई ताकद छे हो। वा, वा। उ सगुणान हाकारो। वा। सगुणा म्हणजे दिखावटी मूर्ती। शाबास। ये पब्लिकेन हाकारो। हाव। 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 तमार तांडे वाई छू म। शाबास। मार दिवा सामने चले जाओ। चले जाओ। खरं सगुण मूर्तीन हाकारो, मर्यामान कोनी हाकारो। वा, वा, वा। मर्यामान आपल्याला काई ताकद आपण। ताकद। मर्यामान जीव छे को। वन देखे पर तो महाराज चिरचार करना की आपणेनु। अरे पृथ्वी पर जो शरीर लेन आये छे शरीर। वा। ये शरीरेन ऐश्वर्य छे। शाबास। ये शरीरेन ऐश्वर्य छे। ऐश्वर्य छे। कोई रो पूछो, ब्रह्मरो, शंकररो, विष्णुरो, पार्वतीरो, लक्ष्मीरो, सावित्रीरो, रामरो, कृष्णरो, सीतारो, कोई रो, कोई रो। कोई। लेणो देणो छेनी। वा, वा, वा। ई शरीर जे छे तो आयुष्य छे। वा। और आयुष्य संपगो। संपगो। ए मठी मर जाव। वा। खरं जे जे दिसे भूत, ते ते जाणे भगवंत। वा। दिसे ते नासे। इसे धरती मातारो परिवार। वा, वा, वा। ई जो मंदिर बंधो छे, हा, वा। ई धरती मातारो छे। शाबास। ई लई थी खंबास खंबा। हा। ई लोखंड, हा। ई धरती मातारो छे। वा, वा। ई तमारो जो शरीर छे, वा। ई धरती मातारो छे। अच्छा, अच्छा। आपणो काई छेनी। वा। से धरती मातारो छे। वा। कतानी संत के छे, के? हमार जुने गावण्या के, जुने लोक, जुने दादा के तमार श्री। वा। धरती तो पर अमर नहीं रे कोई, धरती तो पर। वा, वा। फक्त एक धरती जीवत छे। शाबास। बाकी से मरी मराई छे, मरी मराई। फक्त एक धरती माता जीवत छे। आणि धरती कधी उत्पत्ती होत छे? वा, वा, वा। उत्पत्ती तयार करे छे। हा, वा। आणि एकमेकेन खारान बचाव छो। वा। एकमेकेन खायरो बचेरो। बचेरो। कीडा मकोडा कोईतरी खारे छे। हा, वा। ओन खावाळा ओन कोई खारे छे। अच्छा, अच्छा, अच्छा। तम केरी तरी खारे छो। हा। तमने कोई कोई खावाळा छे। खायवाळा छे। अरे छी खाय कोई जिंदगी छी। वा, वा। परे माहिती एकच छे। हा, वा। शेवटी पर। हा। किती किंमत छे? हा, वा। मरावाई परी किती रुपये? पुरावे। ये बजे बजे हमारो मुरलीधर महाराज वरचुना वरतर्फेती 51 रुपये बहुमान दे माय साहेब आहे, उनके अंत बुद्धि दे। आणि वर्ष सारे सुख कमाई बरकत दे, असो आशीर्वाद मांगते मंगल कार्य सुरुवात करू छु। वा, वा। तो प्यारे भाइयो, वा। ई जीवन छे पुन्हा मळेनी, बड़े भाग्य जीवन छे। शाबास। बड़े लाडीती आये छे। हा, वा। पामणो छे। वा, वा। हा। आपण कधी कधी मनक्या मर जावच। मरच, मरच। मनक्या? मरच। मनक्या मरगो तो। वा, वा। श्रद्धांजली करच। हा, वा। एक एक लोक। करच, करच। हुबरेन। हुबरेन। ए सेवा। वा। हमार एक आत्मा तारा कन आय। हमार टांडे माईती। हमार टांडे माईती। वा। ई आवळे गवळे माईती। हा, वा। ओन आज जागा दे। आज जागा दे। मळ जावच। को बा? ये महाराज, आज जागा मळ जावच। मळतीज बी जरा खांडी। दीपा, आज जागा मळ जावच। वा। तम छेनी आचे, तुम काय आचू देवाळा तुम जागा आपण। वा। दिये? दे। बेन एखादी आपण भला मनक्या जर हो। हा बा। रोग्या वाळो, मिया वाळो, उचापटी वाळो, शाबास। पिदोडिया, बुतोडिया, जे मनक्या आपण घरे मायता सके आपण। आय दानी। आपण आयता सके? आय दानी। आय दानी। पण आपण आतरा कुचर लोक छा, जेन आपण आयदी काही माहित होतो, वर घरे माहित। को बा? आयदी काही? को? आयदी नी। आयदी नी। वन वर्ष एक गुणतरी जे लोक कंकरे छे। वा। वो बेटे रे मंदिरे माई। शाबास। वो लोक जागती दो। हा म्हणे। आपणेन जाग मळेनी। मळेनी, मळेनी। जाग आपणे शरीर कोनी। वा, वा। आपणे सारू जाग छे, बाहेर कुकर काई खणो का छु? हा। गोदाम, गोदाम। गोदाम, मोठो गोदाम। असो गोदाम मत करो छु। वा, वा। मोडी पडो। गोदाम पडो पण। हा, वा। तमार सारू अलग गोदाम छे। हा। तमार लागी छेनी। शाबास। मार सप्ते मरा वो मंदिर बेटे बेटे। वो बेटे बेटे। वसो कुकर लावू छु। शाबास। अन तमी जर वो सेवा करी तो तमने नी लेलो, तमने बी। लेलो जो। करतानी चालू विषय पर महाराज से बड़े बेटा आई है। नामदेव परसराम चव्हाण। ये चव्हाण साहेब समिती 101 रुपया से बराबर धन्यवाद। आणि और साथोसाथ गोविंद डेंबू राठोड, ये हमारे बापू समिती 21 रुपया से बराबर धन्यवाद। आणि और साथोसाथ श्रीराम राठोड सर, ये हमारे गुरुजी समिती 51 रुपया से बराबर धन्यवाद। तो जगदंबा बराबर आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। बहुमान देणे भक्तजन, सेवाभाया, जेताभाया, रामचंद्र महाराज कमाई बरकत, बरकत, ज्ञान ते बुद्धि दे। आचे विचार सुरुवात, सुविचार घरे प्रवेश करते। असो आशीर्वाद मंगल सुरुवात करू छू। खरं भजन किस पर भाईयो? वा, वा। काई जन्म माळो है अनमोल। ए वा, वा। समाळा तारो तोल भुले समाज परम। ए हा, हा, हा। सारी की वेळा झाली, झाली रे। सारी की वेळा झाली, झाली रे। ए काई जन्म माळो है अनमोल। काई जन्म मोळो छ अनमोल। वा, वा। समाळन चालेस तोल। भुलेस मत भरमेमा। सोने सरीकी वेळ चली जारी। देखा देख मत करेस मजूरी। देख लिया जो घड़े का घटेगा बडेरो। वा, वा, वा। दुसरे देखा देख जोक ले मिले साहब। शाबास। का कोण रोकला का मारला? वा, वा, वा। जोक मत लो। लो मत। बडे भाग्य रंगो छु। वा, वा, वा। और वगार कोशिश करो। शाबास। पामणा सेवा तमार प्रत्येक शरीरेमाई। वा। शरीर शरीर वसरो छु। वसरो, वसरो। ओर नाम छ श्वासोश्वास। वा। वो फुकटर मळो छ। वा भाई। बगर पिसारो छ। हाव नी। तम जर घर बांधे। हा। वो घरे ग्रामपंचायत घर फ्री देणो लागच। शाबास। ई लाईट बडरो छ। हा। ओर बिल देणो लागच। देणो लागच। वावरेर वातो देणो लागच। वा, वा। पण तमार शरीरेमाई कान वसरो छो काई दिनेरो। वा। जेन काई दिने कोनी। ओर वादो। कोनी। ओर तनखा। कोनी। ओर चार्ज। कोनी। फक्त बाटी खारे छो न हांगरे छो। वा। दुसरं कामच काई करे छो? काई छेनी। काम करेरो। वा। बाटी खायेरो। हा। हांगडी आवी हांगरेरो। शाबास। एक दुसरं रोज काई? काई छेनी। मायरो। मायरो भोको पडो। अनो पडो बिचार। शाबास। नऊ कच पण तार घर आये जेन कतरा साल वेगे। वा, वा। तमार विचारच कोनी करो बडा। शाबास। हा? तारो तू खरा। से कुडीनच खराब होईन रोज। वा। केन खराब रोज? कुडीन। ए कुडीन। वा, वा। ए दिखावटी कुडीनच खराब रोज। वा। एपच मेकअप कर रोज। हा, वा। एनच पावडर लगा रोज। शाबास। एनच साबण लगा हावळी कर रोज। वा, वा। आणि मग जळ सोड रोज। शाबास। मनकान हावळी करेस। वा। मनकान साबण लगाईस। हा, वा। ओर वाट देख रोज। शाबास। आणि उ साबण मळ संते कन। वा। उ साबण मळ ईश्वर सिंग महाराजे कन। वा। उ साबण मळ तो शिवचरण महाराजे कन। वा। उ साबण मळ अंग रावण महाराजे कन। शाबास। उ साबण मळ संते कन। वा, वा। उ साबणे तो धोणा का सोना। हा। नकर, कसं करतो कधी कोणी काय नाही, कोणी खाल्लं पिलं बघ शिदो। शाबास। काय कोणी किती जिंदगी। वा, वा, वा। कतारी पाय भाई हो। हा। आलतू फालतू जीवनासाठी मन का करता सोना। वा भाई वो। वा, वा। जे राम तोड करायचा आंदो मत भेना। हा, हा, हा। ए तारो समा हीरा वो। काही भरोसा सुत घोडा माटी सारी काया। अरे बापू। चार जणेरे जीवडे माई छेंडी सरीक माया। हाव, हाव, हाव। काया छयाना बोल, समाळा करो बोल, समाळा मारा बेमा। सोने चांदी की वेळा झाली, झाली रे। देखा, देखा, माता रे मुजोरिया। सोने चांदी की वेळा झाली, झाली रे। देखा, देखा, माता रे मुजोरिया। काही भरोसा सुतो रे मट्टीर कायाची। वा, वा, वा। कशेर कायाची? मट्टी। मट्टीर काया। वा, वा। ये मट्टी वेळा छे। शाबास। ई मट्टी मल्याळो छे। वा, वा। नो प्रश्न का करते हिंडरो छी? हा, वा। अन वो कायान खराब तो करते हिंडरो छी। वा, वा। कायान खराब। खराब। रामराव महाराज 87 वर्ष भुकोरो। वा। ई कायान काय कोनी खराब? काय कोनी खराब? 87 वर्ष। वा। भज्या छेनी, चिवडा छेनी, गुंदी छेनी, पापड्या छेनी, पातळी छेनी, जाडी छेनी, पुरी छेनी, पोळी छेनी, काही काही छेनी, काही छेनी, काही। वा, वा, काहीच छेनी। काहीच खाणं कोनी। वा। जेव्हा 87 वर्ष बचस। वा। तर पातळी खरा रे, जाडी खरा रे, भज्या खरा रे, चिवडा खरा रे, शिरा खरा रे, पुरी खरा रे, बायलर खरा रे, बुमला खरा रे, बुंदी खरा रे, पोटी खरा रे, बासडी खरा रे, काही काही तो ना खरा रे ना, 50-60 को। मोकळो। वा। अतरा खराब मनक्या तो रामराव बापू ती जास्त बचन जावचे, 150 वर्ष। 150, 200। 200, 150, 300 वर्ष। हा। हा? वा। आणि अबे तरी तो मोठी बाजरी खादे। हा। एक एक मनक्या अंदाज 50 किलो कमी होईल। जास्त होईल ना। 50 किलो मासळी पकडे, 50 किलो मोठी पकडे। 1 क्विंटल। 1 क्विंटल। 1 क्विंटल वो, आणि ये 60-70 वजन पकडतो। 1.5 क्विंटल वजन म्हणजे। हा, एक मनक्या। 1.5 क्विंटल वजन म्हणायचं असं नाही। भरायचा। ई वतरा वतरा सोडत सोडाय। खातो तो मग गो। रामराव बापू काहीच कोनी खातो। वा, वा। ओर शरीर घटोय कोनी। शाबास। आटोय कोनी। वा, वा। आणि जल्दी मरोय कोनी। मरोय कोनी। 87 वर्ष। वा। बस खाणो भूको रेणो। काय करणो बापू? तम देखो। भूको रेला तो जल्दी मराचा हम तो। हा? भूको रे पर जल्दी मराचा। हा। जास्त खायते म्हणजे जल्दी मराचा। वा। इकत कस लोकून। शाबास। खाणो म्हणजे मारस। मारस। खायला म्हणजे विचारच करे म्हणजे काय आव खायत कते रोज। वा, वा, वा। पोचर बुक्का पर्यंत गुदपुरी आव। शाबास। ओर पेट आंग, हा। मुंडी हेट, शाबास। गदडी माई, माई। कड माई, कड माई। गणपती बापा मोरया। वाजस तारो बोरिया। पछी ओर वाजा, ओर हालस तारो झोरिया। झोरिया, शाबास। इवे जातो झोळेनो गेरिया। गेरिया। सारो बटे हेरवाडी। घालू करून नाके भुरिया। हा। पछी वे गेरिया। पछी वे मोकळो। मोकळो। पछी काय वचन heart attack. Heart attack. Ulcer. Ulcer. BP. BP. Sugar. Sugar. हा, हा। BP, sugar, ulcer. तो दवाखाना। हा, पेंडी। आणि पछी डॉक्टर कसो ना? शेवटी मुतखडा। हा, मुतखडा, किडनी, तो डॉक्टर कसो ना? हा। साखरेर चाय पी मत। शाबास। गोळी पी। वा। मग गोळी जास्त जमेनी। हा। सपक सपक पी। वा। चमचे मासो खो मत। शाबास। बन मसाला खो। मस्त, हा। आचो वारो खो मत। आचो वारो। नाही की बापू मरगो रे। आता बरो कमालो। शाबास। लोक गुरु रे। हा। पण सब, सब खान, सब कमालो। मर गए। खायती मनक्या मरच, खेळा काढो। हा। जतरा तम सवनाती खावा, वतरा जल्दी मनक्या मरच। वा। मनक्या मारच। मारच। हे सर्व आलतू फालतू जीवडा छेनी मानव कसतो ना। हा। अरे जेरा बोल तोलकड़ चालतो मत भे ना। वा, वा। तारो जन्म हिरारो मोल। हा। काही भरोसो सुतो बडा मोठी छिरी काया। शाबास। चार दिनेर जीवणे माई छेटी छिरी माया। वा, वा। खरोखर काया छ अनमोल, समान चालता तोल भरोस मार। बरं। जबरदस्त माया लागी केती मारो, मारो। शेवटेरी घडी सेन सास तारी जारो। वा भाई वा। ए चालू सते हरो बोल समाधारो। वेद पुराण गवाही देले खाले माही लेले। लाल साधू संत बरका बरका बोले। मत वजाना थाल पाल ढोल समाधारो। वेद पुराण गवाही देले खाले माही लेले। रातन साधू संत बरका बरकान बोल। मत बजायस थाल पाल ढोल, समाळन जाता ताव तोल। हा। भुलेस मत भरमे मा, भुलेस मत भरमे मा। आकी परेरो लाची पडतो छेती बोल। नीती तारी सापडे तर सत्य सामू दौडे। वा भाई वा। तुका सेवा देता बोल समाधारो। आकी परेरो लालची पडतो छेती ओन काढ। नीती तारी सापडे तर सत्य सामू दौड। शाबास। भगवान महाराज खिलार ए मौलवी साहेब सुद्धा 51 रुपये बहुमान देणार, धन्यवाद। की आकी परेरो लालची पडतो काढत फेक देणो। फेकणो, फेकणो। लालच मनक्यान बर्बाद करच। वा, वा, वा। ओ सर 50 रुपये बहुमान देणो, धन्यवाद। हा। कोई एखादे दिन साहेब आया और कमाई बरकत दे, ओन ज्ञान दे, बुद्धि दे, आणि ओर संसार सुख गुरु सुख होय, आशीर्वाद मंगल मंगल स्वागत करू छू। तो प्यारे भाइयो, हा। एक वारे माटी जार पेर मेलो। हा। जार? पेर मेलो। जार हुलडा पावगी। शाबास। हुरिया सतारे। वा। पकेरू। पकेरू। उ काय कर मग चार थोडी डाबो घाल मेलो। हा वा। बारीक बारीक बाटा, बाटा गोळा कर मेलो। वा, वा। डागळे पर। हा। एक गोपण ले जा मेलो। ले जा मेलो। गोपणे भाटा खाला। वा, वा। गोपण फेर। फेर। वरियान मार। वरियान मार। वरिया वड। वड। अशा प्रकारे काम चालू वरो। हा वा। पण वर वावरा माई पग देनी वाट। शाबास। मनक्या आय जाय। मनक्या आय जाय। शाबास। अब काळाने वेळ। हा वा। ये बापू स्वरूप माटी एक वचन सुरुवात समजदार। हा। ये गोपणे भाटा घालणो। हा। गोपण फेरणो। शाबास। आणि भाटा मारणो। हा। आणि बापूर माथेन लागणो। लागणो। अवघी रीस। रीस आई। ई वावरा होर्यान मारो, सब मनक्यान मारो बेटा का। ओ बा। ये म्हणजे काय कोण काय? वा, वा। अरे काय भाटा मारलोस काय? हा, वा। पटको मर जाणो कला मग। शाबास। रिसा ई डोकरा। रीस आई। येन कला डागळे मध्ये पटकलो कला। ओज भाटा। ओज भाटाती। शाबास। धासन ऊज भाटा वटाय। वा, वा, वा। ऊज भाटा वटाय, पण भाटा सोनेर गोळा रो, सोनेर गोळा। मारे वाळेन अनुभव कोनी रे, वो भाटा समजन मार दिनो। मारो, मारो। अज्ञानी रे वो। हा, वा। पण ई मार खावाळो डोकरा बुद्धिमान रे। हा, पारखी रे। ई असो तसो भाटा बाका लागो। वा। भाटा तो वेगळो रची, तो अलग वेगळो छे। हा। ई मारे छोड दे, नरकन देखे लोगों फेर फारन। वा, वा। हो, ई तो सोनेर गोळाच कला। शाबास। बेटा, माराने कळो कोनी। कळो कोनी कला। पछी लेन चलो जाय डोकरा घरे सोनेर गोळा। हा। पण मन लालची। मन लालची। मारो तो मारो बेटा कला, पण हलकोच मारो। शाबास। असो असो पागल मारो भी कला। देख भेना बा। देख मारे मन तो देखो रे। वा। और आवडा गोळा लेन चलो जाय। चलो जाय, समाधानी माने। समाधानी मान रे। हा। तू केरो, हलकोसो मारो चलो। हा। असो असो पागल मारो भी कला। शाबास। मन असो असो मारो तो घरात जातो काय? कोनी। डोकरीन ढावळो करेन कोण लगाडो? हा। ये जागे पर काटला दिखा आदमी। शाबास। कदाई लोक असोच मांगते रे। वा, वा, वा। असो मत मांगो। मांगो मत। सज्जन समाधानी करो। वा। जिंदगी पुन्हा मिळेल, बडे भाग्य जेवण छे सारू। हमारे ये भजनेबद्दल सागर भजन बोलणो, सातार भजन बोलणो करून नामदेव चव्हाण 51 रुपया बहुमान दे मान धन्यवाद। अब वो जुनी डायरी चली की मारो जवानी भजन रो। आणि तो, नंदाबाई सुदाम आडे महाराज, ये बाई याडी समोर सुद्धा 21 रुपया बहुमान दे मान धन्यवाद। अंदर हार्दिक एवं चालू करणे सेवा करू सेवादास महाराज आशीर्वाद, बेटी बेटी समाज आशीर्वाद, साहेब कोयम बरकत। पांडुरंग राठोड, हे राठोड बसून सुद्धा 21 रुपये बहुमान दे मान धन्यवाद। आणि वो साथी साथ, मदन महाराज, हे माऊली समोर सुद्धा 21 रुपये बहुमान दे मान धन्यवाद। और हार्दिक अभिनंदन चालू करणे सुरुवात, और सेवादास महाराज आशीर्वाद, बेटी बेटी समाज आशीर्वाद। अशा प्रकारे बरे भाईयो, मान माला ज्ञानेरी वात सामळे मा। मेरे भाई गमा मत जीवने मा। माला ज्ञानेरी वात सामळे मेरे माला जीवने मा। ए माना माला ज्ञानेरी वात सामळे मेरे भाई गमा मत जीवने मा। माला ज्ञानेरी वात सामळे मेरे भाई गमा मत जीवने मा। यारी बाप जन्म दिने वात मानवोरी। से भायान पाळो बापेर तयारी। मरो याडी रे वात सामळे रे, भाई रे मामा रे। माना माला ज्ञानेरी वात सामळे रे, भाई रे मामा रे। याडी बाप जन्म दिने वात मानवोरी। लायकेन बाळ मरो बापेर तयारी। बाळ मरो हुंडी रे सामळे रे, भाई रे मामा रे। बाळ ज्ञाने रे सामळे रे, भाई रे मामा रे। संतेर प्रमाण छे। वा, वा। खरे देव के लागो। हा। याडी आणि बाप के। शाबास। मातृभव, पितृभव। पितृभव। वा, वा। ओर बिना जगे कुणसोच छेनी देव कन के दिने। वा, वा, वा। फक्त एकच काम करो। कुणसो? याडी बापेर शब्देर अपमान मत करो। वा। वेगी तमार भक्ती। वेगी, वेगी, वेगी। पापो सेवा आहे तमेन। वा। याडी बापेर शब्देर सन्मान करे शिके। शाबास। तमार उद्धार बिना रे नी। वा भाई। आणि दुसरं वात। हा। प्रभाती हंगोळी स्नान करतानी याडी बापेर पगे माई माथो नाक दिने। हा। आणि आशीर्वाद लेल दे। लेल दे। कामेन लागे। वा। तमार कामेन जर अपेस पण आजो तो आजो तो ये तो पण थुक्याच मत कीजो। वा, वा, वा। कोई मंदिरेम थुकेन जाओ मत। जाओ मत। संतेम ताकत छेनी, वो ताकत तमारे याडी बापेर पगेम छे। वा। संतेर हातेम पावर छेनी, वो पावर तमारे याडी बापेर हातेम छे। अच्छा, अच्छा, अच्छा। पण हम खरे देवेन लात मार मेले छे। हा, वा। आणि डुप्लिकेट देवेला लाग रे छे। लाग रे छे। कळदेव सेवा करो। करो, करो। आणि याडी बापे कन जो दवा छ, दवा। दवा। वो मेडिकल से निकालने करो। मळे नी, मळे नी। याडी बापे कन जो दवा छ, वा, वा। वो दवा डॉक्टर कन मेडिकल मळे नी। मळे नी। अब वो दवा नाम छ दुआ। दुआ। वो दवा नाम काई छ? दुआ। दुआ। वा। याडी बापे दुआ जे मळती वी है, हो। वरणी दवा जगेम पुरसत छेनी। छेनी, छेनी, छेनी। पण दुआ करावा बालबच्चा लागच, बालबच्चा। लागच। काळा कार्ड कोनी। दुआ। साथी सलाब कोनी। वा, वा। दुआ। वा, वा। तम कतेती आते वियो? हा, वा। याडी बाप बाटी खाना सो जाते विये। हा। आतानी सन्मान देणो शिको। वा भाई वा। बा, बा, या, या, उठो, उठो। आज मन वेळ वेगी, वा, वा। मार काम जल्दी कोनी हुयो, हा। गाडी लेट लागी, वा, वा। उठो। हा, वा। मार बरोबर दीदी को बाटी खाओ। खा लो, खा लो। फक्त सन्मान दो। सन्मान दो। वो खाए खोए रच। वा, वा। वो खाए नी। खाए नी। फक्त आदर करेलो शिको। वा। वेगी भक्ती। वेगी। फक्त सन्मान दो। दो, दो। वो खाए नी। खाए नी। बा, ओ, या, या। उठो। मारा बाबा एक एक पोतरी खाओ। खाओ, खाओ। अतराच केतरी बेटा। हा। हम खाल दे रे मारो लाल। हा। तूच खाल, वेळ खूप वेगी तो ना, तूच खाल। वा। परभाते डोकरा चौक में जाय। वा। काई की मालूम छ? काई कच? ए भिकिया। ए तुकिया। कुंडलिकेर कुण देवडे बेटा? वा, वा। ए सकरिया। ए बारिया। रोहिदासेर कुण देवडे बेटा? वा, वा। ए बादरेरो बाप। वा। कुंडलिकेर बाप। बाप। ए बादरेरो बाप। रोहिदासेर बाप। अदरा राजा, अदरा। हा, वा। मारो हीरा, हमने नोटाड़ दो जना। वा, वा, वा। उठो या। उठो या। उठो बा। उठो बा। मारो बरो एक एक खाओ। खाओ। हमारे एमने सन्मान छ मारो हीरा। वा, वा। जेरवा तू खावस काई मारो लाल छ रे। वा, वा। ए श्या भाया। हा। मन तो वाटे छ। हा। मारे आयुष्य माईती मार बेटा 10 वर्ष आयुष्य जास्त द। देव। कम कर। वा। मार बेटा द। बडा। बडा। मार बेटा बडा। वा। ई दुआ बापे कनती मळच। शाबास। वा। ई संत कनती मळे नी। वा, वा। वो दुआ बापे कनती मळच। मळच, मळच। अन बोडी जे विय, विय। परभाती उठन सासरेन के देणो मा। मा। वडारी। वडारी। कुड़बेरी गरम पाणी ती आंगोळी करलो। वा। एक एक कप चाय पीलो। वा। जरा जरा फराळ करलो। करलो। छेटी बेजा। वा। बस बार बार जाते कुछ। शाबास। अतराच के दो या। हा। अतराच के दो। ये दो, के दो। मळगी दुआ। दुआ। अन चले जातो पक्का में। वा, वा। डोकरी तांडे माई चार पाच डोकले बेठी, पिपळा, शांता। वा, वा। काई माऊली मळीच मार बोडी, काई माऊलीच काई। जनान कुणी दिटो, मीरान कुणी दिटो, सामकान कुणी दिटो। वा, वा। मार बोडी तो सामकी याडी, याडीच। शाबास। मार बोडी तो जनाबाई मासी याडीच। शाबास। मार बोडी। हा। मीराबाई पिपळच। शाबास। आगाडी हावडन मुठो करकच। हा। मा मुठो धोलो। हा वा। आंगोळी करलो। करलो। एक एक कप चाय पीलो। पीलो। अन तम फराळ करलो। वा, वा। छेटी बेजा। शाबास। बस मार मध्ये कुछ। हा। काई माऊली मळीच। काई माऊली। ए श्यामा। ए। ए सामकी याडी। ए सामकी याडी। ए राम राम महाराज। ए बापू। मारे आयुष्य माईती मार बोडीन 10 वर्ष आयुष्य जास्त। दा। बडा मार बोडीन आयुष्य। वा, वा, वा। ई दुआ मळच यो। जाओ। हा। हा। दुआ खाती जाओ, दुआ खाती। जय राम। सुरेश नामदेव नाईक, सरपंच, मित्र मंडळ वडचुना, ये हमारे सरपंच साहेब सामुती 101 रुपया बहुमान देवान धन्यवाद। और साथ ही साथ विठ्ठल चव्हाण खिलार जिलकरी, वोरते सुद्धा 51 रुपया बहुमान देवान धन्यवाद। और साथ ही साथ ये भजनेबद्दल दिलीप दत्तराव राठोड, ये वसंग सुद्धा 21 रुपया बहुमान देवान धन्यवाद। उनके हार्दिक हार्दिक चरणात सेवादास महाराज आशीर्वाद, बेटी बेटी तारा आशीर्वाद, आणि सेवा भाया, जिता भाया, रामराव महाराज तुम्ही बरकत द, उन बार ज्ञान द, बुद्धि द, अशा प्रकारे आशीर्वाद मागितलं मंगल का स्वागत करू छू। कतरे भजन को प्यारे भैया। वा, वा। मान महा ज्ञानी रे वा सामळे अमर। मान महा ज्ञानी रे वा सामळे अमर। भागवत शब्द भजन कीर्तन। सामळीच्या याडी बापची तोर लगाने। असे बेटी बेटा आम्हाला जन्मे। आम्हाला ज्ञानाने वासा पडे। ले जा महाराजन बाटी माटी कराव। हा, जेवण कराव महाराजन। हा। खाली रे? कत खाले? तमने वाटे पाटी कोण खिलाय? तमने वाटे पाटी कोण खिलाय? ओ महाराज। ओ नानू। तुम वाटे कोण खिलाय? वाटे कोण पाटी खिलाय? वाटे कोनी चालू आहे। वोती टाइम वेगी। काई पगत खाऊ महाराज रे तू। तो जत बलावत खाय छोड दे, किती खतरे दिसते। हा, बोला, बोला, बोला। म बोलरो छु काई, मार विचार काई चालू छे। तम किम साटा, साटा पटापट गो। पडगो, पडगो, आपसे। म काई करो छु, पर लक्ष छे तमारो। पिसा, साटा म्हणजे पिसाच कोनी फिट रे। पिसाच कोनी फिट रे। पडगो। आपला साटा पिसा पटेनी। पडगो। हा। हा, हा। काई को मग? वा, वा। भागवत शब्द भजन कीर्तन। बोल, बोल, बोल। सावळीच्या याडी बापची दो लगान। बेटी बेटा रामा चालू। भागवत शब्द माई केन बेसणो? केना। भजन कीर्तन केन बेसणो? केना। अबे डोकरा सालाती साथी चिन्ह तो किदो। हा, वा। ई टोपीवाळे। वा, वा। ये ना? हा। काई हलको भारी केवच काई बेंदुरो? काई जी बाई। काई फरक पडच काई? उधर महाभारत पास पडगो महाराज। उधर दकान मध्ये वेगी। दकान मध्ये वेगी। अब लेणो छे, नी देणो छे। लेणो छे। ये तो काई घडच काई? घडे नी। काई घडे नी। वा। पण मी जो जवान छे। शाबास। तरुण छे। तरुण। जे बाप बणेर छे। वा, वा। ऊ भजनेम बेसणो। हा, वा। ऊ सप्ताह बेसणो। वा, वा। ऊ कीर्तनेम बेसणो। वा, वा। जेम याडी छे, याडी। याडी। जेन याडी बणेर छे। वा, वा। जेन औलाद बणायेर छे। शाबास। ऊ याडी भजन कीर्तन बेसणो। हा। अब ओ डोकरीन, ऊ बेटी जे डोकरीन। हा। मग सरात की माता पटकन उठा काई क्यों की दो। हा। और काई लेणो उसके? काई छे। हा, काई करी आबू? हा। सामान काई करी? काई करी? उसने केली बेटा, तू देर करो छी, मारा संग आये नी, मन लेणो देणो छे नी, माणूस बेटो छी पुगा का, घर पोती पोसत रे दे नी, हा। मन काई निंदा आये नी, हा। करण बेटी छी मन, तू काई मुंडे हलाला बोलरो छी? वा, वा, वा। हानो शो? वा। जेन गरज छे, हा, वा। जेको टीवीम छे। टीवी माई। जेन गरज छे, जेको टीवीम छे। टीवीम छे। वा, वा। रिटायर छे, हा। मंडपेम छे। मस्त बेठे छे विषय। चाले महाराज। चाले महाराज। अन साटा करून चाले महाराज। चाले महाराज। रस खाओ नी काय, रस खाले कोनी काय साटारो? हैं? तो साटाम थोतो फसकरण निकले। सांभळो। सांभळो। दिजेर बाई मनक्या सामने तो पेटेमेर बालक संस्कार, गर्भ संस्कार। वा, वा, वा। बदले नी। बदले नी। गर्भ संस्कार जो कार्य करे छो बाल बच्चारो, वा। जिंदगी में, हा, वा। वो कोई करे नी। करे। अति ताकत छे ना? वा, वा। हा, अन दुसरं बात। हा। याडी आपणे औलादेना, याडी बापे बाल बच्चा प्रेम करेन करेन कोण कछ? वा। याडी बापे बाल बच्चा सेवा करेन करेन कोण कछ? कोण कछ? पण याडी बाल बच्चा दूध कु परावणो इकळी छे। वा, वा, वा। ख्याल रखाडो। हा। यो। हो। अब तमार तो तमार बोडी बोडी आये जे पर ध्यान रखाडो। वा, वा। याडी बाल बच्चा दूध परा टेमेन कनाई किटकिट करे छे। शाबास। बाल बच्चा दूध परा रवाना, दोईसणा वाद न रही छे। वा, वा, वा। मारहाण रही छे, गाळी गलौज न रही छे। वा, वा। बाल बच्चा घुट्या न रही छे। शाबास। बाल बच्चा लाड करन हात फेरन बड़े लड़ी दूध परी छे। वा, वा। सासू बोडी कनाई न लड़ी छे। लड़ी न छे। अन तम जर बाल बच्चा दूध परारी विये, बोडी सासू लड़री विये, वा, वा। अन ऊ बेटा दूध परो विये, वा। ऊ बेटा तमने ती वात करेन कर कोण कछ? कोण कछ? दूध नखरा करछ। वा। झाडेर कण कना आवछ? वा, वा। झाडेर कण कना आती आवछ? कना? जना 25 वर्ष झाड वे जावछ। कसेना? फळेन आवछ, फळेन। वा, वा। झाड फळेन आवछ। हा। जना फळ खावाचा, ना झाडेर गण कळछ, हा। ई खाटो कत राखछ, मीठो कत राखछ। शाबास। जो बाल बच्चा दुधेर गण, हा। 25 वर्ष बाद कळछ। वा, वा, वा। के दुधे बाई गण काई छे, हा। नी दूध परावळ याडी कसे कर। शाबास। तो यो दूध परावाचो। वा, वा, वा। अगर दूधेर दोष लागछ, वा, वा। कृष्ण परमात्मा स्वतः याडी दूध कोनी पीदो। पीदो कोनी। पीदो काई? कोनी। का कोनी पीदो? वा, वा। मातारो दूध कोनी पीदो कन्हैया। वा, वा, वा। दूध दोष लागो। ए बोल भाई बोल। याडी रो दूध कोनी पीदो कन्हैया। याडी देव करो दूध कोनी पीदो कन्हैया। याडी रो दूध कोनी पीदो कन्हैया। याडी बाबू वर बाजी शाळे। परमेश्वर प्रल्हाद चव्हाण, ये भक्ते समूह 21 रुपया बहुमान देवा, धन्यवाद। उंदुर हार्दिक अभिनंदन। चलो, परमेश्वर सेवादास महाराज आशीर्वाद, बेटी में तार महाराज आशीर्वाद। यो दुधेमय उतोस। शाबास। कारण याडी बाल बच्चान असो दूध परायची आहे। वा। निर्मळ मनेरो, भावेरो, श्रद्धारो। वा, वा। आणि शुद्ध अन्नास भक्षण करतानी। वा, वा। भगवानेर चिंतन करन बाल बच्चा दूध पीव जना, हा। भगवानेर चिंतन करती रही जाय आणि चिंतनेर दूध बेटान परायची आहे। कोण कच बेटा भक्ती करीन करतानी। वा भाई वा। प्रथम काल गोतिया लेव करियो। हा। और गोतिया मारो करियो। शाबास। सासू बड़ो लड़ी करियो। वाह, वाह। धणी गोणा लड़ो करियो। वाह। और लड़ाई रो दूध पराव छो। तू बेटा कतरा लड़िया चालता नहीं। शाबास। कतरा कतरा बात पड़ी तुम्हें। वाह। दोष, दोष। दोष। करन कोस करन फेको। वाह, वाह। याडी रो दूध कोनी पीतो कन्हैया। याडी रो दूध कोनी पीतो कन्हैया। कावा सपो सपो कोई ना। तम कुड़े रो अनाज खराना। भाई बोल। अनाज रो दूध पाणो से। याडी रो दूध कोनी पीतो कन्हैया। कौन से घरे अनाज खरती है देवका माता? वाह, वाह। वसुदेव। शाबास। अहंकारी अनाज। तमगुणी। तमगुणी अनाज। वाह, वाह। ओती याडी शरीर में तमगुणी दूध तयार मेलो तो। वाह। अहंकारी दूध तयार मेलो तो। वाह भाई। कृष्ण भगवान जन्म हो रात 12 वाजता। वाह। भगवान जन्म कना हो? 12 वाजता। रात 12 वाजता। वाह। जन्म लेते साथ, हाँ। भरे अध रातेरी टेमेन। वाह, वाह, वाह। जन्मेन आयो पवन। वाह भाई वाह। हात पगेरी कडी खोल। याडी रो दूध कोनी पीतो कन्हैया। खरा तुझे सोगे वो दीने मा। असो खेळ कीधो भगवान। आपो आप कवाडी खुले। याडी रो दूध कोनी पीतो कन्हैया। भगवान जन्मते साथ आपोआप के देर कवाडी खुली। वाह। ओन कच बेटा। बेटा। बेटा पैदा होते साथ याडी बापेर बंधन तुटो। वाह, वाह। खडा खड कडी सगळी खुली। शाबास। ओन कच बेटा। ओन बेटा। अबे रे बेटा, चराचर पेट चिरलारो छ याडीरो। शाबास। 30,000, 40,000। Scissor, scissor. Scissor. अबे रो सकऱ्या सीजर करारो छ याडीरो। वाह। पेट चिरारो छ। वाह, वाह, वाह। पेट चिरारो छ। वाह। अन बापे में वेला पाडरो छ। 50,000। 50,000। 60,000। 60,000। अरे वाह बेटा। वाह बेटा। अब जात्रा खर्च करणं लागते, शेवटी तारीख कतरा खर्च करणं लागेल। शाबास। उरे बेटा बंधन तोड्यावाळो। हा वा। केदर कवाडी खोल्यावाळो। वा, वा, वा। अन बेटा जन्मते साथ हा वा। याडी बाप देखन रोयन लगे। वा, वा। बेटा आको अवतार लिदो छी। हा। परभाती कौशन पत्र लागेस महाराज के लागो। वा, वा, वा। पण भूको काई मरीची, दूध पिलं। हा वा। याडी दूध पराव तो कृष्ण भगवान मुंडी एकली करलं, होटे दूध पे देईनी। वा। वो बेटा। शाबास। तो यो हो। दूधे मात्र दोष। वा, वा, वा। पण आपण दूध कसं बरोबर जे जंगलीचे आहे। वा। एक डॉक्टर बाबासाहेब म्हणे बोललो। हा वा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शाबास। जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. वा, वा। कुणसी वाघिणी रो? कुणसी? जंगले में। जंगले में। ढोर खावणी। गावडी खावणी। लोई पिवणी। वा, वा, वा। और कोणी? कोणी? शिक्षण वागणारी आई। वा। वागून स्वच्छ मनाने दूध पाजणारी आई। वा, वा। भावाने, निर्मळ मनाने शुद्ध स्वच्छ अनाज तयार करून आणि चिंतन करून आपल्या शरीरामध्ये दूध मंथन करून पाजणारी आई, आई। तो दूध मुलाचा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। अर्थ हीच आहे। वा। पण हमारी याडी काई जर चोरीचे पण खाणो खाल्यान दूध तयार करती हुई है। हा वा। केरी तुरी थोडी चोरीत लेती हुई है, हा। केरी वारे बैठी वेगळं खाणा लेती हुई है। मरच्या। सासू चोरीत काई कर खा लेती हुई है। वा, वा। छोटा खाणो खाल्यान दूध तयार करती हुई है, दूध पराती हुई बाल बच्चाना। हा। आणि बेटा तो शिकाई करती है, पिशरी बनाई ही, हा। वो बेटा छोटा हुई बिना रे, छोटा हुई बिना। रे। वो पिशरी बन जाए। हा। पण चोरी करे सोडी दी का? वो चोरी दूध पर में याडी। वा, वा, वा। दोष लागच। दोष। तो यो, हो। बाल बच्चान बणाव ई तमार हातेम छ। वाह। कारण तमने सेती मोट ताकतवर के बोले छ। हा। हा। काई के बोले छ? वागणारी आई। माता जननी। वाह, वाह। माता जननी बेटा किंवा बेटी जन्मो मर्दानी दाता सूर। हा। नीतो रिजो या वाजड़ी, भली मत गमावजो आपणे मखणारो। बापे पेक्षा ताकत तमने जास्त देमरो छ। वाह, वाह, वाह। बाप तो पेणी पेरदो छ। हा। पण याडी कन 9 महिना 9 दन बाल बच्चा पर मटेरियल चढछ। वाह, वाह। पूरो मटेरियल, हा, याडी कन चढछ। हा। पछी याडी कन जुजु मटेरियल चढछ, हा, जुजु याडी पतेती रेणो अन पतेरो शणगार चढाणो, वाह, ओन सेवाभाया कछ। शाबास। ओन नाईक साहेब कछ। वाह, वाह। ओन ईश्वरसिंग महाराज कछ। वाह। ओन शिवचरण महाराज कछ। शाबास। ओन जयसिंग महाराज कछ। वाह। ओन रामराव महाराज कछ। वाह। ये पतेर दूध पियेवाळ लोक छे। आणि याडी बाप नेमीती वागे जे अवलाद छे। हा। आपणी याडी ढेर पराबेली छे। जरा गोळगाळ करताणी। हा, वा। फरक पडरो छे। शाबास। दूध तो सदरे कोनी, सदरे कोनी। नवीन भजन बोलणो, नारायण नामदेव राठोड 51 रुपया, नामदेव चव्हाण 51 रुपया, विष्णु आडे तलाठी 21 रुपया बहुमान दे मान धन्यवाद। भजन किती नवे रच काय? भजन किती नवे रच? दुकानात जावं लागेल। रामायण नवीन छे काई? छेनी। महाभारत नवीन छे? छेनी। आलाखंड नवीन छे? छेनी। मे सेवाभाया नवीन छे? छेनी। मे सेवाभाया भंडारो नवीन छे? छेनी। पछी भंडारो तम बदलाव नी। वाह। नवीन सेवाभाया भंडारो करो नी। रेदा भजन चालतं। अरे बदले करू वो। हा। बदले नी। आपण भावना बदलली। वाह। जग कोनी बदलो, बदले आपण। आपण कोनी आपणो आखीरो झाकण। शाबास। आखीरो झाकण बदलरो छे बडा। वाह, वाह, वाह। वो बदले नी। हा। संतेर विचार अखंड छ, अमर छ। हा। वो बदलेवा छेनी, बदलेवा। ऐसा रे भाई, अबे एक सुंदर प्रोग्राम हो। अबे बाद हमारो अरुण महाराज ओर विचारे शुरुआत कर दिया, प्रार्थना करू छूं। कारण का मार तबियत बराबर छेनी, अन मन के हुबरे जाई, मन एक किडनी दोष तमे मालूम छे, मन किडनी जको एक नानकास भगवान चिंतन करू छूं, अन मार छोटे से कार्यक्रम शुरुआत करू छूं। काई एवढं सात गो? वाह, वाह, वाह। हा। काई एवढं सात गो? जन्म तोन लाभगो। काई एवढं सात गो? जन्म तोन लाभगो। ओसो देव पावगो रे मांग। पुण्य पुण्य पदर पडो साधु संत सेवा करतानी बोलो तोन मन क्या होते हैं। वाह भाई वाह। पुण्य पुण्य पदर पडो साधु संत सेवा करतानी बोलो तोन मन क्या होते हैं। बोल, बोल, बोल। मनक्यारो धर्म जाणनो, आयो छे तू पामणो, नखरा कोनी करणो रे। काई एवढं सात गो, धर्म तोने लाभगो, ओसो देव पावगो रे। कीडी नाही फळे लोक कतरा घेन करोच, खाये पिये गुंग वेरे ओन कथा मळोच। ए बोल भाई बोल। कीडी नाही फळे लोक कतरा घेन करोच, खाये पिये गुंग वेरे ओन कथा मळोच। ए बोल, बोल, बोल। बुरे कामेन लागरे, पशु नाही वागरे, तुका ओन भूलगो रे। काई एवढं सात गो, जन्म तोन लाभगो, ओसो देव पावगो रे। बालपणो रवटीमा, तरुणपणो विसळेमा, सरगी जवानी बुढोपणो जमा घुबरेमा। बालपणो रवटीमा, तरुणपणो विसळेमा, सरगी जवानी बुढोपणो जमा घुबरेमा। भेटोर हारण, करो कोनी धोरण, अब तरी जागणी रे। काई एवढं सात गो, जन्म तोन लाभगो, ओसो देव पावगो रे। नाचत असो छ। हा, हा, हा। नाच तमाशेर गोडी तो नशा माई खुश, परपंचेर माई मत घालन जाय दोष। ओ, ओ, ओ। सदार तारी वासना, शुद्ध कर भावना, वाई मत घालनी रे। बापड़ो वेगी दिवाळो रे, बापड़ो वेगी दिवाळो रे। काई योग साधो, धर्म तोर लाभो, कुणसो देव पावो रे। बापड़ो वेगी दिवाळो रे, बापड़ो वेगी दिवाळो रे। ओ हो हो हो, नाच तमाशार गोडी तोरो नशा माई खुश, परपंचेर माई मत घालन जावजो दोष। वा। अबे शिवच्या वऱ्यात छोरी देखे झाले। शाबास। एक नंबर झाले। दिले पर झरण मार मारन घम घम गंधारे। हा। छोरीन देखेन जाव जना छोरीन माटेची याडी। वा वा। अतरा छोरा गंधारो छी। अबेती। अबेती। शाबास। तो जिंदगी भर कतरा कन गंधाय मग। वा वा वा। छोरी खुश वेगी। छोरी खुश वेगी। वाया वेगो। वेगो। वराला घर चलेगो। चलेगो। पेल पामणी आवगी। आवगी। 5 दन रो। 5 दन रो। खूपच गंधायो। वा वा वा। घर चलेगो। घर चलेगो। 15 दन सदेर रो। 15 दन सदेर रो। पछे एक वास, येर वास बदलो। येर वास बदलो। मंदर मंदर मकळ मारो। मकळ मारो। छोरी कची याडी। वा वा। आंगड़ी तड़रो अलग गंधाय, आबा अलग कुंगदारो बे एक लागो। हा। अब पिले बेटा निंदे माई मुंडो फाड़ो सो जाओ। हा। छोरी उठन मुंडे वास। छोरी के भगवान, ये सत्यानाश मारो, पोड़ो ना को, पोड़ो ना को। आंगड़ी काई गंधार डाकला को, काई मकळ मारो, इंड्रो रे तारो सत्यानाश। पेल पामणी यही छोरी। हा। ओरी सोतळी पूछे। वा वा। कसो काय शकुंतला? मस्त सर। कसो काय सुख छे? ठीक सर। काई कोनी कमाई, काई कोनी कमाई, काई वेगो। हा। टांडरो बारी फसायो, आंगड़ी बारी गंधायो। अब तो कसो मकळ मारो रोज को। फुटगो, फुटगो, न वाला तो फुटगो लागो। शाबास। वा। पण विलाज छेनी। विलाज छेनी। दन काढली बिचारी। वा वा। जाई बाबा झंडा देखन। छोरा वेगो। छोरा वेगो या। 5-7 वर्ष छोरा वेगो। मस्त वेगो। येर वाढगो पिणो। हा वा। पिणो वाढगो। वाढगो। निंदे मज मुते लागो। गोदडी माई। गोदडी भर नाके लागो। गोदडी भर नाके लागो। एकदम छोरा कस नी या। या। आबाळा छेनी। कधी काई छेनी कला। धगाड छेनी। बाबा। गोदडी केती भिजावस कला लागो ये। मतलब काई छे? बेटा तार बापेन पूछनी कला लागो। वा। ये काय गोदडी आजकाल भिजारीच काय बेटा? मना मना आज ती गोदडी भिजारीच कला लागो, धोता धोता पुछरी छु। जनाती धोरी चुकला। जनाती धोरी पुछती तार बापेन। छोरा पास पूछो बापेन बा। हाव। नळी फुटरी कोनी। शाबास। पत्र चुरे कोनी। वा वा। आबा पडो कोनी। छेनी। आणि गोदडी किती भिजावस कला लागो। हाय। छोरा बाप को पूछे। हा। कसा बे? हा। नालायक। नालायक। अशी बात काय बापेन पूछून काय? बापेन पूछस काय रे? अब लाचतच काय? हा। कारण पूछू मग। हा। आछे तो रे। मस्त रो। केरी बेटीन वळा लायचो। हा, फसावा मत। फसावा मत। शाबास। हे सर्व भजनेबद्दल। हा। सतीश जनार्दन आडे, सिव्हिल इंजिनियर पुणे, येंदु सोमती 51 रुपया बहुमान दे, धन्यवाद। ओनु साथ साथ डॉक्टर कुमारी माया दिगंबर 21 रुपया, समाधान साउंड खिलार, सृष्टी मंत्र पेती 51 रुपया बहुमान दे, धन्यवाद। ओन राधिका बनी तरफ सेवादास महाराज आशीर्वाद, बेटी में जी तरफ आशीर्वाद। कर को प्यारे भाइयों। वाह। हा, हा। नाच तमाशा गोडी तो नशा माई खुश, परपंचेर माई मत घालत जावजो दोष, सदाला तारी वासना, शुद्ध करला भावना, वाई मत घालनी रे, काई जिंदगी मिळी ते। वा, वा। बडे भागेरो जीवन, बडे भागेरो जीवन। ये भी मनक्या चुके पुत्र चुकी जाव छे। वा, वा। काळे मात्र मनक्या चुके छे भी। चुके। पण आज बापूर नामेर भंडारो छे। हा। आणि मंडपे बेठे छे। हा। दरबारे मान बेठे छे। हा। वेगी वेग गलती। हा। जातीवंत बी सदर जाणू आज। आज, आज, आज। कोई जातीवंत बी असतो। मुरगल की बेटी मार बस काय किया? जातीवंत बी सदर जाणू आज बाई, मत घाल जिंदगी रे छुटे जणू लाज। वा, वा, वा। जातीवंत बी सदर जाणू आज बाई, मत घाल जिंदगी रे छुटे जणू लाज। हा, हा, हा। एकी वेळेती लाभगो, नामेती पाकगो, तुका रस चाकगो रे। बापड़ो रे, किती वागलो रे, बापड़ो रे, किती वागलो रे। काई योग साधगो, जन्म तो न लाभगो, पुरुष देव पावगो रे। बापड़ो रे, किती वागलो रे, बापड़ो रे, किती वागलो रे। कताई भजन उतार भाईयो। हरि नाम सुमर सुख धाम जीवन जावो। हरि नाम सुमर सुख धाम जीवन जावो। हरि नाम सुमर सुख धाम जीवन जावो। गणेश परसराम चव्हाण, ए चव्हाण भाऊ सोबती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद। साहेबांना कमाई बरकत द, आणि दुर्बार ज्ञान द, बुद्धी द, आचे विचारे मार्ग मळे द, अशा प्रकारे आशीर्वाद मंगल मंगल करन सुरुवात करू छूं। कर म्हणजे कुमार भाईयो, तारो मारो घर जाणी आयुष्य मारो। वजा बाकी करन देख लाल काई उरो। रोगे दीवे रे जरा जरा, तरी करते हिंडारे छो मारा मारा। बोल भाई बोल। मारो गायला सुगरो या सारो। सुकरे वारे मा समाधान मारा। लालची जीवने मा बीमारी घर घर। तरी सुखे सामो जारे कोनी, लालचे मा घरे मन मानी। देखो मेरे सुगरो या सारो। याडी बाप कष्ट किदे घर बांधे। वा, वा। याडी पाणी दिनी। हाव। बाप मेहनत किदो, कष्ट किदो। हाव। का? क मार बेटान हुंडो मळी चाय। वा, वा। घरेन देखन हुंडो मळो छ। शाबास। अन पच बेटार वाया किदो। वा, वा। पण बाई बापडी काई करच मालूम छ काई? काई? नवे नवे काई भांडार सांगणा। हा। दंड भुगतो। हा। नवे नवे भांडा काई बार पडे जो घरे मेलच। मेलच, मेलच। आणि जो घोटाळे विये, घोबाळे विये, काळो उकडे वाकडे, ओरडा, बुडकुटे वाटे, वा, वा। बार पडे। हा। उंदर माणूस इंदर कोई ले जाई। कोई ले जाई। समज गो? हा। जो वा। घर बांधायला डोकरी, हा। घर बांधतानी, हा। माथे पर लट्टा धोळे वेगे। शाबास। नवलेरी नवीन आई। हा। नवीन भांडा घरे माई न जुनं भांडा बार। वा। म्हणजे? डोकरीन डोकरा बार। हा। छोकरीन छोकरा माई। शाबास। बेन आनो के काय? हा। नवलेरी की काय? हा। नी याडी बाप कुवेला घर बांधायचे। हा। येतून माई सोय जरा आपण बार स्वागत करतानी। हा। हम का केनी? केनी। का केनी? का केनी? चोरी वे जावच। नवीन भांडा चोरी वे जाय लागू करतानी केनी। वा, वा। जुने भांडा बार। हा। नवीन माई। शाबास। धोळे लटावाळी बार। बार, काळे आणि काळे लटावाळी माई जाओ। माई जाओ। वोल्टोमीटर फरायच बेन। वा, वा, वा। तम कतराई घर बांधो। बांधो। कतराई मेहनत करो। करो। पण आपणे घरे वैद्य एकदम बार काढणा कच। काढच, काढच। रिटायर वेगे तो। वा, वा। घोटाळा वेगे तो। वेगे तो। नी दादा, आलू छे नी आलू? हा। आलू छे नी? वा। सोय देस के माई? सोय देनी। हा, हा, हा। दात पडगे म्हणजे बोको टोकड़ो। बोको। डोकरी धक्की म्हणजे घोदाळी। घोदाळी। घोबाळी, घोदाळी। घोदाळी। येर बार वन्ना जेन कोई भजन खाये भी नी। हा। एंदु कोई वटाने जाये नी। ले जाये नी। एंदु कोई चोर ले जाये भी नी, काई गरज भी छे नी। मतलब छे। ना आपण घरे चोरी वे दे। वे नी। ये खासू करच। हा। वा, वा। गरज तर करू। वे करच। ई परिस्थिती वच वे ना। हा वा। कतानी परे भाईयो, लन परे व्यवहारी खूब लागी गोडी। शाबास। उलटो सुलटो धंधो करन बांधे दे माडी। वा, वा। बोडी बेटा मजा मारे, ये तो जरा पड़े रे बार। वा। अब कोण सांभळछ रे तमारो जीवन तारो पामणो। चाल रे। धने मायने जीवन केलो कोनी ठाणा। ए बोल, बोल, बोल। भागवत सप्ताह मा लगाय कोनी मना। ए हा, हा, हा। जवानी रो मुतरो पूरा, कोसरी दे तारो कारभार। ए वाह भाई वाह। भजन करा दे गण 5000। उठता बेसता लगाडू लगना। नित नेम करू कर पड़े पूरो ध्यान। बोल भाई बोल। सत्य हरि वाचा जारी, सुख चलो यार आपोआप हरी हरी। बोल, बोल, बोल। कई सारे चित्तू किया पर डालो देवा, राम बाबा, हरे राम, सुमरा, सुमरा, राम, देवा, राम, धनुरतन पवार खिलार, ये भक्ती सामू सुद्धा 21 रुपया बहुमान दे, धन्यवाद। साहेबांना कमी बरकत द। ओंदरे बार बिचार ज्ञान दे, बुद्धि दे, अशा प्रकारे आशीर्वाद मागणं मन करण्या सुरुवात करू पर भाईयो, करेन जीवने माई वेळ गमाव कोनी। वा, वा। वेळ बाई गमा मत जीवने मा। हा। माले पल पेली परदे मा। ए बोल भाई बोल। वेळ गमा मत। आगली छोर तार पिछली न छोर। वाह भाई वाह। वची वचारो करता भारी गोर। हा, हा, हा। ई वात कर साधु रे साधे। सत्य सामू तो तारी आकुड़ो छो। वाह, वाह, वाह। एकेती भागे नी चावल जोर। बोल, बोल, बोल। कोई जना रे इच्छा या गादे। तर संत के संत प्रमाण से पहले भाइयों, वाह। अगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोर। वाह। बापो छोड़, हाँ। बुढ़ापो छोड़, शाबाश। जवानी में तैयारी कर लगे लागो। वाह, वाह। जवानी में भक्ति साधे छे। हाँ। जवानी में कमाई वे छे। वाह। जवानी भर वाते तमने जे कई कमाई करी, नामेर कमाई कर, वाह। इस्टेटेर कमाई कर, हाँ। कीर्तिर कमाई कर। शाबाश। इसे जवानी वचे। वाह। पण जवानी तम जर खाई पीन गमा दियो, हाँ। जवानी ऊंचा पदे गमा दियो, गमा दियो। तो बुढ़ापणे पछताणो लागी, पछताणो। लागी। हाँ, पछताणो लागे, पछताणो। लागे। और सारू जवानी में तैयारी कर ले चले जावा। ये जवानी तैयारी कीदी, ये पता चाहिए। वाह। ये मंदिर जे बंधे छे, शाबाश। ये याडी बाप जवानी में तैयारी कीदी। वाह। भीमानायक धर्मनी याडी जवानी में तैयारी कीदी। हाँ। जेरो हीरा वो सेवा भाया, जेर में आयो। वाह। हाँ। हाँ। तैयारी कीदी जवानी में। कीदी, कीदी। कि जवानी गमायर बाद। कोनी। पतेती रे। पतेती रे। नेकीती रे। वाह। जप कीदे, तप कीदे। हाँ। ध्यान कीदे, धारणा कीदे। शाबाश। जेर घरे में असो हीरा मांगन लीदे, पृथ्वी रो मोल, पृथ्वी रो। मोल। ओर कछ माता जननी बेटा केवा बेटी जन्म मरदानी दाता सूर, नीतो रिजो या भोजड़े वाली बड़ी मत गमाओ आपणे मकनारो। मोल। असे याडी बापेर गरज छे प्यारे भाइयो, तबे सुंदर भजन प्रोग्राम हो, अबे बाद हमारो ज्ञानेश्वर महाराज, असो कॉमेडी कलाकार छे, असो गाव छे, आणि नवीन तरुण छे, तडफदार छे, आणि असो कॉमेडी कलाकार छे, अच्छे प्रकार करीने समाज प्रबोधन करिये, अस म विनंती करू छूं। आणि मार कार्यक्रम आती जना पूजो रोबाट आपणो अखिल भारतीय बंजारा कवि हमारो अरुण जी महाराज, कोई भी ओरी प्रोग्राम में वो छे, तो आपण शांतिती सांभळिया आणि एरो सवाल लिया, आता बोलते कार्यक्रम समाप्त करू। जय जय सेवा, जय नायक साहेब।